गुड मॉर्निंग बधाने। तो जय माताजी मित्रों, स्वागत है तमारो मारा एक नवा व्लॉग में। आज तो जावणो बाजरी वाटवा है, बाइक में हेड पहुंची गया क्षेत्र में। आ पूरी बाजरी देखो, आ भागनी वाटवानी है। आज चालू करो, ओली वीको तो वाटी गया। आ तेल पड़वानो है, वड़ो ओलो धोखो कर्यो पो, ढको कहणो। सो એટલે बाइक ऊभो कर्यो पो। देखो, चालू करीने एक आस पाड़ी पी, चार हारी पाड़े। હવે સોયલે તો ઘડીક સોયલે જોવો ને વાયરો ખાવા। देखो, बीजी आस पाड़ा ढूंचा था ने, एवा में चा आया रो। मूं तो चा पीतो नी, मारा पा ने पीवे रा है। चा पीवी। तो बीजी आस पाड़ा। अरे आस पूरी करा भी। देखो, आस पाड़ी नासी बे हारी है। एक बाजी है। टोटल आठ हारी है। बाजरी वाटવાનું चालू है। आज अड़धो भाग नी वटाय, थोड़ो बाजरी जाए, आखा दाणो वटाई जाए। पीपो जो है लेवा चोखा, चोखा लईने खाधा पा ना, हारी आस पाड़न પછી घरे જવાનું है। देखो मारा हरिवा पड़्यो આગળ पड़ी। वीपो और मार मम्मी, मार पप्पा वाटे। बाजरी वाटी घरे आया। बाजरी वाटी घरे आई गया। वीपो लेवा गयो। वीपो में कोया तोड़ता हूँ। बस देखो, आस ने आलस हो चुके आज। टोंकी बॉय वाला टी-शर्ट पहरवा दे ने એટલે। देखो आस, एक लाल लाल छापो। पाणी पीવું है, फ्रिज खोलो, બધા બાટલા લઈ ગયા, પાછા બે ત્રણ બાટલા પડ્યા। જો ટાઢો છે, આ ટાઢો છે મને લાગે। ઓન લેવા જો, ફ્રિજ વાખો પી હવે। ખાટલા માં બાટલો પડ્યો, મોઢું ધોયું। ગરમી બહુ છે, ઠંડા પાણી મોઢું ધોયું બાટલામાં। લાઇટ ચાલુ હતી, બંધ કરી દીધી। આ ઠંડા પાણીનો બાટલો પડ્યો, હવે ખાવા ખાવા આવું છે। શું બનાવ્યું છે ભાળા? રહોડામાં પહોંચી ગયો। ઓહો, દહીં બનાવ્યું, દહીં વઘાર। લોરો અંદર બાટલામાં। આટલું ઘણું। રોટલી લોરી છાબડીમાં। ખાવા ખાવા ખાઈ દો। તો ખાવા ખાઈને આવી ગયો લેબડા ને। તો ખાટલા પડ્યો। તો કડે ખોરું પછી વળે જવાનું। કોઈ મારા પપ્પાને ચા પીને હવે હેડ સામે બાજરી વાટવા। હું બાઇકમાં છું, પછી વિપાને બાઇકમાં લેવા આવું। દેખો, આવ તો પહેલો એક આસ પાડી દી। હવે એક આસ પાડવાની છે। गर्मी कितनी पड़े है। फौज पड़ गई हम करता करता एक बड़ा जेठा उदे लायो रो। काल वटाई रहे बफर नो। मारा मैंने सार ले दांतेड़ो ने बड़ा हाथ बताड़ो। एकलो लाल चमचो। बादे ने 5:45 वाजी। लाल लाल हाथ થઈ गयो। अब भारो लाइन घरे जाવાનું है। काल तो बाजरी वटाई रे, पहले लाणવાનું बाजी रे। देखो आटली बाजरी वाटी है, तमने बताड़ो। ट्रैक्टर के बैठावे पण मोटी पड़े है, पड़े लिए थोड़ी। हाथी वाटवा मजा आवे, लणवा में वाखो ना पड़े। देखो, वी पर सार न हारो लण है बाजरी। देखो, आ तो हेयर स्टाइल नी माँ बेन एक थी गई। परसो परसो થઈ गयो। घरे जाવાનું पोटको लई, तो पोटको लई घरे आई गयो છું। देखो, आ वीको आचू ने मोचड़ गरीम बेही रह्यो है, ढोर बोधवाना थे। ढोर बोधो बा। देखो आपणी हालत। ढोर बोधो હવે। फाइनली આપણે ઢોર બોધી નાખ્યા છે। देखो, એને ઓછી શક્તિ છે, અંધારું થઈ ગયું બધે બધે। કાળસે આજ તો આવી છે, એટલે પોષણ ઓછું છે એનું। પીપો ખાવા બેસી ગયો નાઈને। હું નાયા બસો હવે। મારા પપ્પા દૂધ ભરીને આવી ગયા। ખાવાનું બનાવી, હવે હું ખાવા બેસું એટલે પહેલાં એને પહેલાં માથું હલાવું। દેખો લાકડી પડી। યપોન। માથું વળાઈ નાખ્યું, નાયા પો। ઢોરા બોજે તો આ વીડિયો ગમ્યો હોય તો સબસ્ક્રાઈબ કરી નાખો ચેનલને। ડેલી વ્લોગ જોવા માટે સબસ્ક્રાઈબ કરો। જય માતાજી। Bye. Thank you for watching. Tata, bye bye.